कैसन कैसन रास्ता में लेके आवत तनी बाबूजी। बोलबू ना तारा मुंह में आबे लौरिया उड़ के जे मुंह आ दे भाई हरामी कहीं लाज नहीं खिलावत कैसे गाड़ी देतनी। तोर बापवा कैसे गाड़ी देता इलाज तोरा लागत हरे कैसे कैसे बोला तोरा ला तो बोलिए ना नाकी में दम कइले बनी तो सब कोई कहता कि देह छूट जाई त लेके जाई मारो रबैया आइल बनी। दे छूट गई दे छूटे वाली बात हम अजा मारी बियाह शादी कैला है काहे खातिर जिंदगी भर नहीं हरवे रहे खातिर हरमिया ना भाई रहल बियाह तो कैसे बनावत खात रही जा। ऐसा ही हमारा हाथ जरा था लिट्टी बना बना के खाता है चली चुपचाप गाँव घर सही सर्व मजा लेता कि मार पतो के छोड़ दे बना नहीं अरे अपने मार लिट्टी चोखा बना के खाता गाँव घर थूका था ना हमारा पर गांव घर थूकता गांव घर के ठीका गाले के बैठल बनी बतिया आवतन बोलबू ना त खीस में कहता नहीं कि लाठिया से हक दे। हाँ तो हम चलिए जी मैं अपन घर हूँ जयबी चल जाए जयबी हाँ जाए जाओ ठीक बा हम जाते जा जाओ दे आओ का चलू चलो और कहीं लठिया हुरे के और हुराम बोल दे इ तो के बुरा लागिला लागेला ना बुरा 4 दिन खाना ना बने चलो जा तब जुड़ई बजा ना बने भी हरमिया ना झगड़ा करे पर लागल बली हमारा ले कर झगड़ा तू तारा ऐसा लांगटा आदमी से के लागी चली तोर खानदान लगता तोर पूरा पटीदार लगता हरमिया थुथुरी लगता कभी रे अबे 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 जी के खोल के पूरा लगता हो जाए ना जाए चली ना कहम चली चुपचाप इज्जत से चल हम इज्जत से चाहत है कि इज्जत से चलू नतिया एगो हमर लइका बा का जने केने निकलल बउगे बताव आलू कोड़े के पड़ल बउगे आ ओकरा का जने केने घूमत रहत ओकर कोई के चिंते नहीं के रहत हमर त इहे नहीं के बुझात हम का करी ना करी रुक नती के खोजत ने भेटा जेन तब उनकर मेजिया वही करे जा ओह नो कुछ ना खाली बस सिर्फ खाली माई से डरानी ना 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 बाबू से तो डराइबे ना करी ना अरे कुछ ना वो खाली बस सिर्फ जाना तड़ो माई राजी हो जाए ना तुरंत बियाह हो जाए ये हमार सोची रही है बस परसों से आइल ही बनी चिंता मत करा आज तो खूब पूछा बात लंगलाता ले आई समोसा ले आई अब ब्रेड भी ले आई हाँ ए नती ब्रेड लियो तो ब्रेड लियो तोरा कोन अपना माई दादी के ब्रेड खियो तो सुतलका में काम करे के तारा नहीं के बुझात आ करे जा पोपो सोना कइले बड़ा माई अपन सकल नहीं के देखत सकल तो बउए लंगूर नहीं आ खोजत तू ही न पैदा कैला हो के हम अपना से पहले इना नारियल पानी पी नारियल पानी तार बाप लिए के देत रहे नारियल पानी हां तो चलत ना रहे का चलत ना रहे वैसे तो हो गलो झोकर आइला नहीं बुझा तो हो रहा भूल जाइल बा हमर लागत बरहिया के दिन तू लेके राख लेके मोल ना देले राख ना मोल ले रहे तू होखे करे त जामुन खा ले करिया हो गलो वैसे बाक माई तू काहे का जामुन लाला चिल्लार चुगत रहे रे अरे नती हां बात बात में हमरा के बुझुराइले बड़ा बात मुझ हो जा काम परल बुआ आलूया ना कोड़ाई रे आम आलूया ना कोड़ाई वही में जा जा के हगत ऐसा ना कोड़िया कोड़िया के घरे ले जते तार माई दादी जाए रानी सगल वो इंसाने नहीं सा हाँ ये नती जैसन बाप बेवाड़ा वैसने तू बेवाड़ा ना बाप के चिंता बउए ना तहार चिंता बउए बाप पी के होने ढेमे लाइल बउए आ तू घरे सुत रह नती तारा के ही तरह छछनवा दे तारा के बियाह ना करू सपने देख के तू रहब लेकिन बियाह ना करू अरे माई ऐसे काहे कहताली का करम कमाइबे हमें ना तो बियाह काहे के करम अपने निहन ओकरो करम भाट देही बापे निहन ओको बता घबड़ो मत इतना कमाइब ना इतना कमाइब कि गहना लेके तोरा लाद देब चल नती ऊपर बनी तो बना के खियतन के खियाई रे चल चलबे कि ना ले कोड़े जरूरी है जरूरी ना चल अरे यही पे पसंद कर ली से रे चली जल्दी हिच दे बाबे हिच दे जल्दी का भइले आई रे माई चला के करे दैया आई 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 का भइले आई हो पेटवा आई रे माई बैठे बैठे अरे पेटवा दुखाता हो हटे बुढ़ऊ
कहत रही ना जेम तो जीत धइले बड़न कुछ हुआ ही नहीं तो माई बाबू ले केस करवाइम तारा पर पहिले देख लियो। का मारा था वो हाइजा में पड़ल हूँ। अरे माई पेटवा दुखाता हो। ए बाबूजी करे आई हो बाबूजी। अरे बड़ी जोर से दुखाए लगल हो बाबूजी। अरे भाई आई हो दादा। आई हो दादा। अरे बाप अरे हम घरे ना जाइम हो दादा। आई हो बाबूजी। अरे मीठा मीठा दुखाला रे ज्यादा दुखाता रे। दुखाता मीठा तेज के दुखाता। अरे बाप रे बाप का करी रे। अरे माई हरारुओ ने किसन औकत रे। अरे कोई के लेके आओ हो दादा। देखा तरी मैं कौन को देखा तनी। आई हो बाबूजी। आई हो दादा। अब बर्दाश्त नहीं होत रे माई। आई हो पेटवा। आई हो दादा। अरे बाप रे बाप। आई रे माई। ओई हो दादा। नती खाली दे चरले रहत आई हौ देख त गोइठा कुल होनिया ले घींच के लेके चल गुल बैसन। जा इधर खाए वाला चीज ले आ लगाए वाला चीज ले ये ना जी हस। हां नती बाट द फ्री के भइल बा। माई रे एगो बात कही का हमार लागत है कि बाबू दूसर बाबू दोसर कोई ह। हां का? जैसे कि हम दूसरा में पड़ल बन तोरा से नहीं पड़ल सकल में। माई दोसर कोई हमारा त मरिए जाई भाई जी कोड़ आलू नती हे कुल तारा रह गुल बउगे ले यार बाबू दोसर कोई ह। त का करी हम अलुइया से बढ़िया नहीं के बैठल नइखे बैठल त बैठा काहे देली खाद कहाँ काहे देख कपेले कोड़ा त एको आलू निकलत रे। देखता है आलूए निकलत ह। आई हो दादा कुल कोड़िया के खिलवाड़िया हग हग के कोल्डी आ कोड़िया के लेके चल नुगल बेसरे कहाँ में है 3 गो आलू निकलेला। आय एगो हुनकर सी बचन के खेत बउए तो झोरे के झोरे मार आलू के आलू मार बोरा में निकल जाता 2 झोरा कोड़ा तो 1 बोरा हो जाता। माई रे का लागता मंगरुआ कर देले बिया। ये नहीं रे नहीं खे हाफ जाता नी नतिया रे मारत रख तोरा मन नहीं के कर तो आलू कोड़े के तो तू सुत रहत हो। आय ए बहनी ए माई चाची काकी का बोलो आई भैया आई बुढ़ा देखो हम पतोया के हमरा लइका हो के बड़ा छपटातिया डारी में कोई नहीं बेटाइल। तारा पतोहिया के लइका होके के बा तो हे ने का करे आइल बिया खेतनी में ना यार से लिया के ओके आवत रही आ डारी में ओकर दर्द उठ गइला आ कोई ना बेटाइल ए बहनी चल तो ई बतावा जब लइका के होके के रहला तो ओकरा के नहीं अरे ना छोड़ का जरूरत रहे लेके आके के रे हो बहू चला ना वो चलो हम चली ना माई। अरे ए जना हुआ त आलू कोड़ा मावत न देख के आलू कोड़ा हम लिया के ए माई गोइल बहाना से ससुरा कहेंगे हमारे काम करे के पड़े। चलो होके ना हो बहू आ ये दादा ये भगवान जी आ ई तो लइका हो गुल बा हो आई दादा गम छेदा लइका को उठाई आई हो दादा जाए यही से नु कहाला हो आय तो लइका भाई का होके करल त वही बटोही में ना लेके पतोहिन के चलनी आय रे पतैया ये जगह उठे आई हो दादा। आई हे बच्ची आई हे दादा का जरूरत रहे तोहरो नहीं बुढ़ऊ के ना बुझाइला तो तोहरो ना बुझाइला तो जब ऐसन देही बा इहे दिन जात त का लइका हो खाला के जरूरत रहे राही में आइला के जरूरत रहे ना ससुर गोइला के। आई हे चाची जी हमार माई बरजत रहल हमार बाबू बरजत रहन देखा कितना सुघर वाला के लिए रन का भइल बाटे हमार बबुआ भइल बा बबुआ भइल बा। हां जा देखा ओइसन त हम रहिया में मिल गई नहीं कहत बुढ़ऊ छटपटा जात रहलन। रोजा ए दादा गोला तनी चाची जी अच्छा ई बतावा बुढ़ऊ गोला तनी बाबूजी खुश रह भगवान तरक ई बतावा बुढ़ऊ अगर तू जात रहला राही में हइसे के अगर लइका अपने से होगला सियार मा कोई नहीं ले आके काले के लइका के टांग के लेके चल जत सन तो ऐसा को में पतोय के अकेले छोड़ल जाला का करबो आय का करबू हम बानी बुढ़ियो चिंता मत करी चाची जी इ तार देले बान जा बाप बेटा मिल के हमें हलों से तलाक ले। आज के जमाना में के पैदल हेतर चलत हुए हो तीरी छे वो खेतना खतानी में रोड ले गाड़ी ले लेके चल गो त पन्नू के चल गो रहती कहां के हड़ो जा हां छीन करेले कहां के हड़ो सोनमारी साके आ कहां जाए के बा जाए के बाटे कैमूर अही हो दादा तोहरो भल पड़ल त तू पैदल लिया के गोइला ह आय जा दे बचिया बढ़िया ले जा बढ़िया जीव निमन बा ना चक्कर उकर नहीं खेनु मत आवत है चाची जी धीरे धीरे पियास लागल बा हमरा बड़ी जोर के। ए तब चल हो बुढ़ऊ हमरा घरवा होनिए बउए लिया के चलो तनी पानी वानी पी के बचिए के तब आराम से लिया के जे तनी आराम कर लेहन त ना हमर लइका द हम अपन नैहर जेम दा बुढ़ा का त दिमाग लाका जा ये जगह का त कि बहुत मार लइका वाला ले जाई देख ली सुन ली देखा त ना सुनी जा लागल कि बतावा। ये बता रहन ससुर ना हवन हां तोर बता तोर या तोर कोला ले
आहो सस पतोय कसै के दियावल जाला ऐसा ने तो ये मार लगे सरी तो सीधावा बैठ नहीं कि मारत बोलत कुछ खिसी बनावत ये त का कहे अब लड़ा सा जहगर हम जाता नहीं मारी हमर देह में खुदे बल नहीं खे। चलो हो चला बू चली ले चली हमरा के चल धारी इधर लइका कह द बुढ़ा हुआ ले ला अपन बेगवा उगवा डंटवा उंटवा अरे हम बच्चा बा अरे हम सोना बुढ़ावा के झोट आवा जा चल आप बोलबा तो तार घरवा छोड़ के चलीम नती तारा घर के चिराग दे देनी वंश दे देनी ससुर हवन उ ससुर जैसा इज्जत ना करब तार हम कबो चल चल ए बार